सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। सातवां आउ अंतिम चरण के लोकसभा चुनाव कल संपन्न हो गेल। कुल 61% पड़ल वोट। मारे गर्मी के एक अदमी के मौत हो गेल तब 35 अदमी के अस्पताल में भर्ती करे पड़ल। एग्जिट पोल मुताबिक तीसर बेर मोदी फिन से देश के प्रधानमंत्री बन रहलन हे। 4 तारीख के करावल जाए मतगणना। दोसरा दने इंडिया गठबंधन भी अपन जीत के दावा कर रहल हे। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार बख्तियारपुर के मंजू सिन्हा प्रोजेक्ट बालिका उच्च माध्यमिक विद्यालय में कैलन अपन मत के प्रयोग। अरुणाचल प्रदेश और सिक्किम विधानसभा लेल आज मतगणना है जारी। रुझान से लग रहा है कि अरुणाचल में बीजेपी त सिक्किम में एसकेएम के भेटाए बहुमत। पश्चिम बंगाल के एगो बूथ पर ईवीएम और वीवीपैट के तालाब में फेंक देवल गेल। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी 45 घंटा के ध्यान पूरा करके ध्यान मंडप के कैलन परिक्रमा। असम में बाढ़ के स्थिति गंभीर है। 3.5 लाख आदमी बाढ़ से प्रभावित है। 15 आदमी के मौत के भी है खबर। मणिपुर में भी बाढ़ विकराल रूप ले ले है। दारू मामला में दिल्ली के मुख्यमंत्री केजरीवाल के आज जाए पड़ा तिहाड़ जेल। मसौढ़ी में राम कृपाल यादव के काफिला पर फायरिंग कैल गेल है। अंतरिक्ष में लौकल शैवाल से भरल झील, नासा भेजल है ऐसन फोटो। भारतीय मूल के सुनीता विलियम्स तेसर बेर अंतरिक्ष के उड़ान भर सकहत। 30 बच्छर में पहिल बेर ऐसन होल कि दक्षिण अफ्रीका में मंडेला के पार्टी के बहुमत न भेटायल। रूस यूक्रेन युद्ध बंदी के करतन अदला बदली। अंतिम चरण के मतदान में अतरी विधानसभा में महिला वोटर पुरुष वोटर पर पड़लन भारी। टेकारी नहर निर्माण में लगल कंपनी से मांगल गेल है रंगदारी। गया केपी रोड में राहगीर के सुविधा ले लगावल गेल वाटर कूलर। और अब कुछ खेल के समाचार। टी20 विश्व कप के आगाज आज से। उद्घाटन मैच में अमेरिका के कनाडा के साथे हुए भिड़ंत। सबालेंका और रायबाकिना फ्रेंच ओपन के प्री क्वार्टर फाइनल में जगह बना लेलन। दिनेश कार्तिक जे बल्लेबाज और विकेट कीपर हलन, सभे क्रिकेट के प्रारूप से संन्यास के कैलन घोषणा। गर्मी पड़ी थे, गर्मी से बचथिन। चले चले एक बेर फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।